हे भगवान, सब ला रदर छदर करके रखे रहिथे एकदम से। मोरे बांटा छोड़ दिए रहिथे, पानी तक ले नहीं ला के रख सकय। जाके मटमटा के तैयार होत होही, अभी इहाँ जाना हे, उहाँ जाना हे कहिके बिहन्ना ले। कुछु घर के ना कुछु काम धाम म ध्यान नहीं रहे करय। पति हे त का होथे, कुछु कहीं तो कर ही सकत हे ना। एकदम से नौकरानी बरोबर करवा के घूमे लगा। दिमाग खराब हो जाथे मोर। कभी कभी अइसे लगथे कि अपन मइके चल जाओ। नहीं रहो, देखो इधर ही तो मइके चल जाओ, रोज रोज कइसने रही तो। एकदम से नौकरानी टाइप हवा ये घर में। अरे, अरे, मोर चप्पल कहाँ हे वो? नहीं दिखत हे, सामने पड़े हे ना। सुन ना, आज 15 अगस्त हे। तो कैसे करो मैं? हाँ? अरे, खास करके मोला बलवाए हे ना, वहाँ मैं नेता आदमी हूँ, महात्मा गांधी के संग लड़ाई लड़े रहे सन 47 में। तो ये अनाथ आश्रम ला देखे हस ना? नहीं देखे, मैं तो अंधरी हूँ, कहाँ देखा मैं? नहीं देख पाए है। नहीं देख पाए। यीशु के मुख नहीं देखे है। नहीं देखे मैं। वही बराबर, अब नेता लंग बहस करत है। नेता। आज ये नेता झंडा गाड़े जात हे। आज अनाथ आश्रम खाना पीना हो जी, बना के दे दे मोला, मैं थोड़ा खा लो ना। आज 15 अगस्त तक मिठाई जो बढ़त हे ना, टाइम में मिलथे, तब भूखे हो जा। सुन ना, एक ठन बात बता, बनही ना खाना त अपन समय बनही, जाके हाथ ले अइसे नहीं डार दो मैं, समझे? अब मैं बिना खाए चल दो का जी? जब तोला भूखास लगे रहिथे बिहन्ना ले, तो खुद काबर नहीं बना सकत, तेला बता तो। मोर माथे काबर रहिथे? त डौकी रही के नहीं बना, मैं बना हूँ। अच्छा, मैं डौकी रही के अति उति काम ला कर सकत हूँ, अपना बिल काट सकत हूँ, लेकिन त डौका हो गया, कुछ काम नहीं कर सकत है। घर के बुता करबे का, त डौकी बन जाबे है। त मुँह ज्यादा चलात हस, मैं जात हूँ, अगर झंडा गाड़े के ना भूख मर रहा ना, झंडा मैं तोला गाड़ दे हूँ। और टूरा कहाँ गए हो? बन्ने हमर मुँह हे त तो हम मुँह चलाबेच करबो, समझे? तोर नहीं मुँह त तैं मत चला। अच्छा ठीक हे, तैं मुँह चला, टूरा कहाँ गए हो? टूरा कहाँ गए हो? वो तोरे कस कोनो कमाई में लगे होही। त जब भी बोलता तू उतान बोलता, आज अगर झंडा फहराए बर मोला गाड़े बर नहीं मिलही ना, तोला माँ कसम गाड़ देहूँ। मैं जात हूँ, अब मैं जात हूँ, देख ले। बिन दिमाग के नहीं तो कोन मेर के। अरे आज 15 अगस्त आजादी के दिन हे। आज झंडा फहराए बर अनाथ आश्रम मोला खास करके बलाए हे। मिठाई बूंदी बटाही ना, मजा आ जाही। जाओ जाओ, झंडा फहराना जरूरी हे। टूरा भी गए होही, स्कूल गए होही, पता कर ले। नमस्कार साहब। अरे नमस्कार भैया, नमस्कार। नमस्ते नेता साहब, कैसे तुमन झंडा फहराए? आज 15 अगस्त आजादी के दिन हे भाई, नहीं गए हे का यार? नहीं, 15 अगस्त के जाना था, लेकिन हाँ। अब हमन ला झंडा वंडा फहराए नहीं जाना भाई, वहाँ ला ना बिकट असकट लगथे, भाषणबाजी हे ना, बिकट असकट उहाँ लग जाथे। अरे तो तुमन ये देश के महापुरुष मन के बारे में कुछ नहीं जाना? हमन नहीं जाना ना, वहाँ कुछ भी नहीं जाना। हमन जाथन ना, त ए चिकन बूंदी ला दे देथे, हाँ। अउ अपन मन नेताबाजी कर करके ना, भाषण कर करके हमर दिमाग ला कंझा जाथे। मैं ना भाई, तुमन ला बता देत हूँ। बता भैया, बता। संक्षेप में बतात हूँ। हाँ। ज्यादा नहीं। महात्मा गांधी ने ना तलवार अउ गोला बारूद, पिस्तौल, कुछ नहीं रही भाई। नहीं, नहीं, नहीं। का रहिस बताओ? लाठी। हाँ। अउ लाठी के दम में ना अंग्रेज ला हरा दिस, अउ कसम भागना पड़ गए अंग्रेज मन ला। हाँ, हाँ, हाँ। अउ ना नाथूराम ला, नाथूराम मारिस ना गोली ना, त मैं ओकर संग लड़े हूँ भाई, मोर खास मित्र रहिस महात्मा गांधी। ओहो। वो साले मोरे घर आ घुसर गे। सही बात हे भैया। हकीकत बोलत हूँ मैं, झूठ नहीं बोला। हाँ। मोर बात ला सत्य मानो। हाँ, कथे तइसे लगथे यार, ये तो। अरे, कुछ कहत हे काय हे? नहीं, नहीं, कुछ नहीं कहत। नहीं कहत हे ना? नहीं कहत। हाँ, तो ना मोरे घर घुस गे ना, मैं कहे, का हो गे बे? तो महात्मा गांधी ला गोली मार के आए, मैं कहे, साले देशद्रोही, मोर खास मित्र ल गोली मार देबे। देखते ही वो डंडे डंडा अउ मर गे, तो हमला नदिया में ले फेंक दिए। ओहो। इतना बड़े महान, अरे बात कुछ कथे का हे? नहीं, नहीं, नहीं। इतना महान रहिस महात्मा गांधी। अउ ओकर बारे में जान डारे, ठीक हे। अउ कोनो अउ महापुरुष के बारे में जानथा? अच्छा, अटल बिहारी के नाम सुने हव? हाँ, सुने हवन, हाँ, हाँ। प्रधानमंत्री हाँ, भाई, हाँ, रहिस हे, रहिस हे। तो वो हे ना भाषण देत रहे, देत रहे, तो सूत जाए। वो भुला जाए मैं का बोलत हूँ। अच्छा। महान पुरुष यार। हाँ। अउ अब्दुल कलाम सुने हव? हाँ, हाँ। अब्दुल कलाम के ना एक एक किलो चीपर निकले, ओकर आँखी ऐसे बंद हो जाए तो आँखी मुंदा जाए। अउ मैं हूँ का बोलत हूँ यार, तुमन एक कान से सुनता, एक कान निकाल देता। अनपढ़ भाई गंवार, स्कूल के मुख देखे नहीं हे, ये नेता ला डिस्टर्ब करत हे, मोला झंडा फहराना हे, चलो बे। ले जा, ले। पढ़े लिखे नहीं हो, साले हो। ए, फेंकलू आदमी, बात में आज तुमन धरे रहिथे। चलो भाई, बैठो, अपन काम करो। कहाँ एकर कंझट करे हो? जाही वाले, लड़ेंग बेड़ेंग गोठियाही, अउ चल ले, निकल ले, अइसे खिंचा जाही। करे, हाँ, वो करे। नाम ल तो सुन, भोंदू राम नाम। भोंदू राम, जेकर नाम भोंदू, भुला जाथे वो, हाँ, वो काय बात लेकिन करी। एक बात सही है भाई, है ना? आज 15 अगस्त है, तो कम से कम ना हमू मन ला अपन देश के फर्ज बनथे के वो हमन जाके ओ मेरन सलामी देहे के, सलामी देहे के, हाँ, है ना? हाँ। चल, चली का भैया? चला, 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 चला। चला भाई, हमू मन देख लेबो। चला, देख लेबो, कइसे का हे, होथे, कइसे का होथे तेन ला। चला, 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 चला। टाइम हो जाथे लगा, चला, चला, चला। है ना? कई जगह में तो अनाथ आश्रम जाथे। हाँ, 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 हाँ। पूछ लेते हैं ना। हाँ। अनाथ आश्रम में हाँ, नहीं जाती हूँ। हाँ, हाँ। तो आज 15 अगस्त है, तो हमन जाबो तो थोड़े कुछ कहीं। नहीं, नहीं, आज 15 अगस्त सब अलाउ, सब जा सकते हैं। ये सब कुछ जाए लगा था, हम जा सकते हैं। हाँ, मैडम, तो ये 15 अगस्त में का का होथे? आपको नहीं पता, 15 अगस्त के दिन हमारा देश आजाद हुआ था, हमको आजादी मिला था, इसलिए हम लोग उसको मनाते हैं पूरा धूमधाम से। और ऐसा नहीं रहता कि बड़े बड़े गेस्ट आए, पूरा गांव समाज सबको लाया जाता है, सबका एक साथ मिलके हम लोग 15 अगस्त मनाते हैं। हमन तो बस बूंदी मिलथे कहिके जानत हवन। नहीं, नहीं, हमारा देश आजाद हुआ था, इसलिए हम लोग 15 अगस्त को सेलिब्रेट करते हैं। चलिए आप भी। चल, चल, आइए। हमू मन जाबो गा। चल, चल। एकरे तीर चल, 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 चल। चला, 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 चला। आज ना झंडा फहरा के ही आना है। आना है, चला, चला, चला। का बताऊं यार, अभी ले ना मैडम आहे, ना इहाँ के कर्मचारी आहे, अउ मोला खास आमंत्रित कर दिस। मोला 1-1.5 घंटा हो गे, घर में मोर बाई ह खाना पका दिस, तेहू ल नी खाए हंव, माँ कसम। ये कइसे स्कूल के मैडम हे अउ कइसे कर्मचारी हे? ले थोड़ा अउ इंतजार कर लेथंव, बइठ लेथंव त मैं उठ के चल देंव भाई। जय महान, जय धरती, जय भारत माता, झंडा ऊंचा रहे हमारा। ए ले बइठ गेंव भाई। अई हा अनाथ आश्रम में कइसे लागत हे? हाँ, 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 हाँ। ए, बने झी आ गे गा, पछुआ गेन हमन के। बने झी आ गे हमन। नमस्ते मैम। नमस्ते, बढ़िया है ना, सब कोई आ गए? यस मैम। ठीक, ठीक। बइठ जावा भाई, बइठ जावा। नमस्ते, नमस्ते। कैसे मैडम? मैं 2 घंटा से आकर बैठा हूँ, आप लोग अभी आ रहे हो, झंडा का समय खत्म हो रहा है। वो काम धाम था ना, सामान भी लेना था, इसलिए थोड़ा लेट हो गया। हो जाएगा काम। फिर भी मैडम, क्या है, कोई भी नेता आता है ना, उसको इतना समय नहीं रहता है। अभी अनेकों जगह हमें झंडा फहराने जाना है, तो जल्दी आया करो। ठीक है, लो, कार्यक्रम को आगे थोड़ा जल्दी बढ़ाना। हाँ, हाँ, बैठिए आप। देखो बच्चों, हमारे बीच नेताजी आए हुए हैं, आप लोग को कुछ संदेश देंगे, तो मैं नेताजी से आग्रह करती हूँ कि हमारे बच्चों को संदेश दीजिए। ताली बजाओ बच्चे, ताली बजाओ बच्चे। जय हिंद, जय भारत। आप लोग भी बोलो। बोलो। देखो बच्चे, मैं भोंदू राम खड़ा दिल्ली से आया हूँ। मैं एक नेता हूँ। ये जो झंडा, राष्ट्रीय झंडा बना है, ये शहीदों का खून का रंग है, जो ये देश में अमर है। अंग्रेजों का राज में हमारे बड़े बड़े महापुरुष अंग्रेजों को भगा के हमें नया जीवन दान दिया है। तो आप लोग खड़ा हो जाइए और झंडा ऊंचा रहे हमारा। झंडा ऊंचा रहे हमारा। हम भारत के वीर सिपाही आगे कदम बढ़ाएंगे। बच्चों, पढ़ लिख के, पढ़ लिख के, आगे बढ़ के हमारे देश का नाम रोशन करेंगे और हर वर्ष 15 अगस्त स्वतंत्र दिवस, आजादी के दिन में आके झंडा फहराना और देश का नाम रोशन करना, आगे पढ़ना लिखना, बहुत बड़ा आदमी बनना और मेरे जैसा नेता बनना। बच्चों, मिठाई बंटने वाला है, मिठाई लेकर अपने अपने घर जाना, बैठ जाओ। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। वंदे मातरम। जय हिंद। जय हिंद। छत्तीसगढ़ महतारी की जय। भारत माता की जय। झंडारोहण का कार्यक्रम।